वयं चितस्थस्थचितश्चितस्थपरिचितः परिचितस्थचितश्चितस्थपरिचितः स्थपरिचितः परिचितस्थस्थपरिचित ऊर्ध्वजित ऊर्ध्वजितः परिचितस्थस्थपरिचित ऊर्ध्वजितः परिचित ऊर्ध्वजित ऊर्ध्वजितः परिचितः परिचित ऊर्ध्वजितः श्रयद्भग्गुश्रयद्भमोर्ध्वजितः परिचितः परिचित ऊर्ध्वजितः श्रयद्भम् परिचित इति परिचितः ऊर्ध्वजितः श्रयद्भग्गुश्रयद्भमोर्ध्वजित ऊर्ध्वजितः श्रयद्भन्दयातया श्रयद्भमोर्ध्वजित ऊर्ध्वजितः श्रयद्भन्दया ऊर्ध्वजित इत्योर्ध्वजितः श्रयद्भन्दयातया श्रयद्भग्गुश्रयद्भन्दया देवतया देवतयातया श्रयद्भग्गुश्रयद्भन्दया देवतया तया देवतया देवतया तया तया देवतयाङ्गिरस्पदङ्गिरस्पद्देवतया तया तया देवतयाङ्गिरस्पद् देवतयाङ्गिरस्पदङ्गिरस्पद्देवतया देवतयाङ्गिरस्पद्ध्रुवा ध्रुवा अङ्गिरस्पद्देवतया देवतयाङ्गिरस्पद्ध्रुवाः अंगिरस्पद्ध्रुवा ध्रुवा अंगिरस्पदङ्गिरस्पद्ध्रुवा सीदत सीदत ध्रुवा अंगिरस्पदङ्गिरस्पद्ध्रुवा सीदत ध्रुवा सीदत सीदत ध्रुवा ध्रुवा सीदत सीदतेति सीदत आप्यायस्वप्यायस्वाप्यायस्व सकोसंप्यायस्वाप्यायस्वसम् प्यायस्व सकोसंप्यायस्व समेत्वेतु संप्यायस्व प्यायस्व समेतु समेत्वेतु सकोसमेतु तेत एतु सकोसमेतु ते एतु तेत एत्वेतु ते विश्वतो विश्वतस्त एत्वेतु ते विश्वतः ते विश्वतो विश्वतस्ते ते विश्वतः सोम सोम विश्वतस्ते ते विश्वतः सोम विश्वतः सोम सोम विश्वतो विश्वतः सोम वृष्णियं वृष्णियगो सोम विश्वतो विश्वतः सोम वृष्णियं सोम वृष्णियं वृष्णियगो सोम सोम वृष्णियं वृष्णियमिति वृष्णियं भवाजस्य वाजस्य भव भवाजस्य संगथे संगथे वाजस्य भव भवाजस्य संगथे वाजस्य संगथे संगथे वाजस्य वाजस्य संगथे संगथ इति संगथे संते ते सको संते पजागोसि पजागोसि ते सको संते पजागोसि ते पजागोसि पजागोसि ते पजागोसि सको सं पजागोसि ते पजागोसि सं पयागोसि सकोसं पयागोसि पयागोसि समुव संपयागोसि पयागोसि समो समुव सको समुयन्तु यन्तु सको समुयन्तु उयन्तु यन्तु यन्तु वाजा वाजा यन्तु यन्तु वाजा यन्तु वाजा वाजा यन्तु यन्तु वाजा सकोसं वाजा यन्तु यन्तु वाजा सम् वाजा सकोसं वाजा वाजा संवृष्णियानि वृष्णियानि संवाजा संवृष्णियानि संवृष्णियानि वृष्णियानि सकोसं वृष्णियान्यभिमातिशाहो अभिमातिशाहो वृष्णियानि सकोसं वृष्णियान्यभिमातिशाः वृष्णियान्यभिमातिशाहो अभिमातिशाहो वृष्णियानि वृष्णियान्यभिमातिशाः अभिमातिशाः इत्यभिमाति साः आप्यायमानो अमृताय अमृतायाप्यायमान आप्यायमानो अमृताय सोम सोमामृतायाप्यायमान आप्यायमानो अमृताय आप्यायमान इत्याप्यायमानः अमृताय सोम सोमामृताय अमृताय सोम दिवि दिवि सोमामृताय अमृताय सोम दिवि सोम दिवि दिवि सोम सोम दिवि श्रभागोधि श्रभागोधि दिवि सोम दिवि श्रभागोधि दिवि श्रभागोधि श्रभागोधि दिवि दिवि श्रभागुस्युत्तमान्युत्तमानि श्रभागोधि दिवि दिवि श्रभागुस्युत्तमानि
श्रभागुस्युत्तमान्युत्तमानि श्रभागोधिश्रभागुस्युत्तमानि धिष्पधिष्पोत्तमानि श्रभागोधिश्रभागुस्युत्तमानि धिष्पा उत्तमानि धिष्पधिष्पोत्तमान्युत्तमानि धिष्पा उत्तमानीत्युत्तमानि धिष्वेति धिष्वा शतमानं भवति शतायुः पुरुषस्येन्द्रियः आयुष्येवेन्द्रिये प्रतिष्ठति हरिः ओम्।